भारत माता की, तिरंगे झंडे की, पंडित जवाहरलाल नेहरू की, सुभाष चंद्र बोस की, महात्मा गांधी की, चंद्रशेखर आजाद की, भगत सिंह की। जय जवान, जय जवान। देश की रक्षा कौन करेगा? देश की रक्षा कौन करेगा? भारत माता की, तिरंगे झंडे की। जय जवान। छत्तीसगढ़ महतारी की। वंदे, वंदे, वंदे। जय जवान, जय जवान, जय जवान। देश की रक्षा कौन करेगा? देश की रक्षा कौन करेगा? भारत माता की। वंदे, वंदे। महकते सुल्फ के जिसे हम चंदन समझते हैं, महकते सुल्फ के जिसे हम चंदन समझते हैं, वतन के काम जो आए उसे सफल जीवन समझते हैं। वो और होंगे जो मरने से डरते होंगे, वो और होंगे जो मरने से डरते होंगे। वतन पे मरने वाले तो मौत को ही दुल्हन समझते हैं, मौत को ही दुल्हन समझते हैं। बोलो भारत माता की, बोलो छत्तीसगढ़ महतारी की। इनकलाब, इनकलाब, इनकलाब। वंदे, वंदे। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं राम प्रसाद साहू। संगवारी हो, आज हमन छत्तीसगढ़ मुक्ति मोर्चा ऑफिस में हमन खड़े हवन और आज आप जम्मो झन ला स्वतंत्रता दिवस के हार्दिक शुभकामनाएं। और हमर साथ में हमर साथी भाई भुवन हे। आज भव्य तरीका से छत्तीसगढ़ मुक्ति मोर्चा कार्यालय में ध्वजारोहण के कार्यक्रम रखे गे रहिस हे। हर वर्ष के भांति आप मन देख सकत हो, ध्वजारोहण के कार्यक्रम हो गए संगवारी हो। और काफी तादाद में वार्ड क्रमांक 8 जामुल के लइका मन आए रहिस हवय और पूरा वार्ड के दाई दीदी भैया मन आए रहिस हे। अउ आगे हमन ह, हमर साथ में भुवन भाई हे, ओकर से हमन ह गोठ बात करथन आज के स्वतंत्रता दिवस के बारे में। भैया, आप मन ला हमर चैनल में बहुत बहुत स्वागत हे। आज के स्वतंत्रता दिवस भव्य तरीका से मनाया भैया, ओकर बारे में आप मन अपनी शब्द बोलो। आज के 15 अगस्त के आज देशवासी मन ला बहुत बहुत बधाई हो एकर। और आज जो देश के रक्षा के लिए हमर जो सेनानी मन ह कुर्बानी दे गे रहिस हे, ओकरो लिए भी बहुत बहुत ओकर मन के लिए सम्मान है कि आज हम एकर मन के चलते देश के आज़ादी में भाग ले पात हन। अउ यही सोच, यही विचार ला आज हम जो आज के नवा पीढ़ी, जो बाल बच्चा हवय, ओला पेन और कॉपी वितरण करके आज ओला बतात रहेन कि आज के जो युग हवय, ये जो आज़ादी के पात्र हवय, एकर लिए कोई हमर लिए कुर्बानी दे गे हे, जो ये फैसिलिटी आज हमन ला मिले गे हे। तो हम सही राह पे चलन, बाल बच्चा शिक्षित हो, डॉक्टर बने, इंजीनियर बने, पुलिस बने, मिलिट्री बने, ये अच्छा विचार पे जाके ओमन शिक्षा के अधिकार ला पाए, ये ओमन ला बताते हुए आज हम स्वतंत्रता दिवस मनाहन। आज हमन नियोगी जी ला भी हम याद करथन, काबर कि आज ये ओकरे कुर्बानी हरे जो आज हम सब यहाँ पे खड़े हुए हन, आज एकजुट होके आज 15 अगस्त मनात हन। तो हमर अउ लाल हरा परिवार के तरफ से सभी देशवासी ला 15 अगस्त के हार्दिक बधाई हो अउ हार्दिक शुभकामनाएं हैं। अच्छा कहते हुए अपन वाणी ल विराम करत। बहुत सुंदर भैया, बहुत सुंदर ढंग से भैया पूरा बात ला बताइस हे संगवारी हो। इनकलाब जिंदाबाद। इनकलाब जिंदाबाद। मजदूर एकता जिंदाबाद। जम्मो साथी ले लाल जोहार। आज हमर छत्तीसगढ़ मुक्ति मोर्चा पीसीएसएस के सदस्यगण और प्रतिनिधिगण, मुखिया साथी मन के द्वारा हमर हर साल के भांति ये साल भी 15 अगस्त के कार्यक्रम के आयोजन रखे हन, जेमा हमर मुखिया साथी, प्रतिनिधिगण और सदस्य मन सभी झन सहयोग करते हुए बिचारा मन सम्मिलित होइस, ओकर भारी आभारी हन। और सबो भाई मन ला 15 अगस्त के उपलक्ष्य में तो धन्यवाद, जम्मो मन ला हार्दिक शुभकामनाएं। और हर साल के भांति हम जैसे छोटे छोटे बच्चा मन ला बूंदी, मिठाई और पेन और कॉपी देके सब झन ला एक प्रतियोगिता की तरह लेथन और ओमा सब एक भाग लेथे हमर बच्चा मन, और ओकर साथ में हमर बुजुर्ग, बड़े बुजुर्ग, सियानी सियान मन भी आथे, ओकरो मन के भागीदारी रहिथे। ओकर मन के भागीदारी हमर स्वतंत्रता सेनानी हो गे, जो लड़त लड़त कुर्बान हो गे हमर देश के प्रति, अउ हमर देश के स्वतंत्रता सेनानी क्रांतिकारी जेन भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, अउ जैसे रिहिस हे वीर नारायण सिंह, जैसे हमर अनेक प्रकार के क्रांतिकारी, जेला हम ये 15 अगस्त के त्योहार के रूप में मनाथन, अउ ओला हम ओकर से एक सीख लेथन कि हमू मन ला वैसे कोई कार्य करना है अउ आगे बढ़ना है। साथ ही एक दूसरा एकता के साथ एक होके करबो लड़ाई, तब जाके कोई काम हो सकथे। जम्मो साथी ला भाई 15 अगस्त के मोर तरफ से गाड़ा गाड़ा बधाई।